नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहे भोजपुरी हिट न्यूज चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दी कि खेसारी लाल यादव जी के फिल्म रहे दुल्हन वही जो पिया मन भावे, जो कि आज जो कि टीवी पर चल रहे, जो कि फिल्म जी टीवी चैनल पर। तो जिंदर चलो जो कि फिल्म को देख ले बानी, हंसी न रुकल बा फिल्म देख कर, कि इतना फिल्म में हंसी बा, कॉमेडी बा, जो कि दर्शक लोग देखते देखते कुछ हंसते हंसते जो कि उनका पेट फूल गए बा। तो आप लोग के बता दी कि दुल्हन वही जो पिया भावे बहुत ही अच्छा, बहुत ही बेहतरीन फिल्म बा। और जिन दर्शक जो कि टीवी पर देख ले बानी, वो दर्शक नीचे कमेंट बॉक्स में बताए कि आप लोग के फिल्म देखे में हंसी आयल कि ना। और जिन दर्शक लोग न देख ले बानी, वो दर्शक जो कि आप लोग इंतजार करी, जो कि यूट्यूब पर रिलीज किया जाएगा तब देखब। क्या कि टीवी पर ना देख ले बानी तो आप लोग मिस कर दिले बानी, चाहे फिर से टीवी पर चली तब आप लोग देखब। तो आप लोग जिन दर्शक लोग अभी आज जो कि देख ले बानी दुल्हन वही जो पिया मन भावे फिल्म टीवी पर, वो दर्शक नीचे कमेंट बॉक्स में बताए कि आप लोग के देखे में कैसा लगल। और इस जानकारी के बारे में का राय बा, का विचार बा, नीचे जरूर कमेंट बॉक्स में बताएं। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में अगले न्यूज के